राष्ट्रिय संवत् न्हूदँ, झीगु नेपाल संवत् राष्ट्रिय संवत् जूगुलिं झी सकस्यां थ्व संवत्‌यात राज्यं गु चाहिँ नि राष्ट्रिय संवत् धकाः मान्यता बी धुंकल। थुइत छ्यलाबुलाय् यायेगु पति नं चाहिँ नि ज्या झीसं चाहिँ नि यक्व चाहिँ नि थ्व आन्दोलनया रूपय् न्ह्याकाच्वनागु खः। अय्‌जूगुलिं थ्व आन्दोलन पूमवंतले झीसं झीगु चाहिँ नि कामकाजी भाय्‌लय् नं चाहिँ नि झीगु नेवाः भाय् अथवा झीगु संवत् छ्यलेगु लागि झीसं यक्व संघर्ष यायेमानि, यक्व चाहिँ नि आन्दोलन यायेमानि। थ्व छगू झीगु पर्व जक मखु, थ्व आन्दोलन नं खः धकाः झीसं ताय्‌काच्वनागु दनि। झीगु पूमवंगु पति यक्व झीगु मागत दनि। अय्‌जूगुलिं झी सकलें उखुन्हु मुने न्हूदँ न्यायेके नापं झीगु थ्व नेपाल संवत्‌यात चाहिँ नि झीगु चाहिँ नि सरकारी कामकाजी भाषाय् नं छ्यलेगु पति लागि नं झी दक्व जात धाःसा झीगु भाय्, झीगु संवत् अझ चाहिँ नि थ्वसिनं नं चाहिँ नि पृथक नक्सां चाहिँ नि सकस्यां नं चाहिँ नि नेपाल संवत् धाःगु पति नेवाःतय्‌गु संवत् धकाः गु छगू भ्रम जुयाच्वंगु दु। थ्व नेवाःतय्‌गु जक चाहिँ नि मखु, थ्व सकल नेपाःमितय्‌गु हे चाहिँ नि संवत्, थ्व राज्यया हे नामं जूगु पति संवत् जूगुलिं चाहिँ थ्व संवत्‌यात झीसं प्रवर्धन यायेगु लागि झी सकलें मुने थ्व संवत्‌यात झीसं अझ यक्व न्ह्यःने यंकाः झीसं चाहिँ नि थ्व अधिकार कायेगु लागि झी छथाय् मुने, अले झीसं चाहिँ नि थुइत प्रवर्धन याये। नेपाल संवत् 1144 दँ क्यंगु लसताय् ज्यापु महागुथि नेपाः येँ महानगर समितिपाखें सकल हनेबहःपिं ज्यापु जाति लगायत झी सकल नेपाःमिपिन्त बसन्तपुरय् जुइगु तःजिगु झी सांस्कृतिक ज्याली नाप जुइगु कार्यक्रमसं सकलसित इलय् झायादीत इनाप यानाच्वना। ई 3 सिया 7 इलय्।